तुहरे चक्कर में रे यारवा पूजवा हेरा गइल मिलवा में पूजवा हेरा गइल मिलवा में तुहरे चक्कर में रे यारवा पूजवा हेरा गइल मिलवा में पूजवा हेरा गइल मिलवा में कहले तू रही न छोड़ी है तू एकरा कब हुए भाई तू अकेला में तुहरे चक्कर में रे यारवा रनिया हेरा गइल मिलवा में रनिया हेरा गइल मिलवा में तुहरे चक्कर में रे यारवा पूजवा हेरा गइल मिलवा में पूजवा हेरा गइल मिलवा में जी हरिओम बसंतपुर जी हरिओम बसंतपुर जानम रिकॉर्डिंग स्टूडियो गो गइल रहनी चुनरी चढ़ावे हम माई के दिहल रही दर्शन सपनवो में आई के गइल रहनी चुनरी चढ़ावे हम माई के दिहल रही दर्शन सपनवो में आई के लागत डरावा सुन रे यारवा फंस गइनी कौना झमेलावा में तुहरे चक्कर में रे यारवा नेहवा हेरा गइल मिलवा में मेघवा हेरा गइल मिलवा में तुहरे चक्कर में रे यारवा पूजवा हेरा गइल मिलवा में रनिया हेरा गइल मिलवा में जी हरिओम बसंतपुर जी हरिओम बसंतपुर अभिषेक के सदमा से गायब बताई धीरज से मुहावा हम कैसे दिखाई अभिषेक के सदमा से गायब बताई धीरज से मुहावा हम कैसे दिखाई करिले विनती सुन हमारी मैया दह तू निकाली झमेलावा से तुहरे चक्कर में रे यारवा अचलिया हेरा गइल